डिस्क्लेमर, यह वीडियो केवल मनोरंजन के उद्देश्य से बनाई गई है। किसी भी व्यक्ति, स्थिति या घटना से इसका कोई संबंध नहीं है। कृपया इसे केवल मनोरंजन के रूप में देखें और इसे वास्तविकता से अलग मानें। धन्यवाद। गाड़ी ला तो लेकिन वो ठीक कर रही, नहीं ठीक से दिखत हे साले। पेट्रोल खतम हो गिस जइसे लागत हे, छोटे छोही बतात मोला जाके। निपोर के लगे का समझा, गाड़ी के पूरा पेट्रोल लसक दिस हे। कहाँ हस बे साले? हे भैया, यहाँ आराम से सुते हे साले, गाड़ी के पेट्रोल कैसे खतम हे बे? पूरा गाड़ी के रात कहाँ गे रहे ते? हैं? रात के गर्लफ्रेंड कन मिले गे रहेन गा, तो पेट्रोल खतम हो गिस, जाने रेंगत आए हूँ आधा। ठेपरा कन्हे नहीं गो की गर्लफ्रेंड के चक्कर में बर्बाद होत हे साले। तो पता हे आजकल गर्लफ्रेंड मिले जाबे त का का होत हे? एक मिनट रुक, यूट्यूब ले तुरंत सर्च करके बता दूँ। ले पकड़ देख। त नमस्कार, जय जोहार संगवारी हो। एक ठी बहुत ही ब्रेकिंग न्यूज निकल के सामने आथे, जेमे एक झी बॉयफ्रेंड हा अपन गर्लफ्रेंड ला रात के मिले गे रहिस। त ओकर घर के मन खरदारिन हे अउ हुलगुट्टा मार मारिन हे, चड्डी के चिरात ले ओला पीटिन हे अउ लास्ट में का कथे, मिर्चा पाउडर घोर के पानी पिया दिन। त ओकर वजह से ओकर पोकरी धर दिस अउ वो हा अभी हॉस्पिटल में एडमिट हे। देखे का का होत हे दुनिया में, मिले मत जाबे निपोर। आज के बाद निपोर नहीं जाबे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। वीडियो कैसे लागिस कमेंट सेक्शन में जरूर बतावा, अउ का बोलथे लाइक करिहा, ठीक है, सब्सक्राइब करिहा अउ शेयर करिहा जरूर। काबर कि मतलब कि व्यू घट जाथे अचानक से, अचानक से मतलब थोड़े अच्छा आ जाथे, समझ नहीं आय मोला, है ना? ते चीज बा लाइक सब्सक्राइब करिहा, अउ जतका जी मतलब वीडियो देखत हा उतना जी कमेंट करिहा भाई, काबर कि महू ला पता लगे कि कौन कौन देखता अउ कौन कौन नहीं देखता। मतलब कभू नहीं कहे ना कि मतलब कि उसने कमेंट करिहा अच्छे करके, लेकिन अभी के लिए कमेंट करिहा, काबर कि मोला जानना है कि कौन कौन देखता, ठीक है ना? जय जोहार, जय छत्तीसगढ़।